देखो संगवारी हो, 12 बज के नाइट के, एकलाहन बर्थडे गर्ल कैसे सोए। मिली, मिली, केक आ गया, चलो उठो। नहीं काटेगी? देख, केक आ गया। देख, देख। देखो, सब इंतजार में। उठा अनुज, उठा। वो देख, अनुज काट लेगा तेरे केक। जल्दी उठ। हम लोग काट लेते हैं, मिली को। रुक, रुक, 5 मिनट चालू हो जाए। बर्थडे आएगा ना अनुज। फोटो ली थी छोटी। रुक जा। ओ, इसको देख ले। किट्टू को पहले खिला। दीदी को खिलाओ किट्टू। भाई बहन का प्यार। अभी दीदी लोग को भी खिलाना। हाथ धो के आ लेकिन। हाथ धो के आ। जा, हाथ धो के आ। चॉकलेट खाऊंगी। तो संगवारी हो, नाइट केक कट चुके हे। अब हमन खा बोज के सुत जबो, तहन काली बर अच्छा से बर्थडे मनाबो। अउ आप मन वीडियो में बने रहो संगवारी हो, हमन का का करबो, ओला आप मन ला दिखाहूँ। अब एकर बाद में दूसरे दिन वाला वीडियो देखो आप मन। हाँ। ये देख, पक रहा है। देखो संगवारी हो, आज हरे हमर मन घर में कुछ खास दिन, तब पूरा तैयारी चलत हे। अरे, फोन लगा लेना। यहाँ पे प्रेस करत हे चिड़चिड़ राम हा, अउ एती पीछू मोर, ए टुरा मोला पागल करके रख दे। ये देखो चिड़चिड़। अभी हमन तैयार होके जाबो घूमे बर। अउ स्पेशल का हरे, आप मन वीडियो में बने रहो, आप मन ला बताहूँ कि स्पेशल का हरे, है ना किट्टू? देखो संगवारी हो, पहुँच गेन हमन। आज हमर प्रिंसेस के बर्थडे हरे, अउ ये हरे सेक्टर 9 हॉस्पिटल, है ना? यही से हमन ला प्राप्त होए रहिस हमर मन के बेटी। है ना मिली? यहीं से मिली थी तू हम लोग को। एकरे सेती हमन ये वाला मंदिर आहन। अब सोच लेन कि हर साल आबो इसे करके, है ना? है ना? ये देखो, हैंडसम बॉय। तो यहाँ हनुमान जी के मंदिर हे संगवारी हो, आप मन वीडियो में बने रहो, आप मन ला हनुमान जी के दर्शन करात हूँ, अगर रिकॉर्डिंग करे बर मिलही त। अउ यहाँ पास ये अपन नया गाड़ी पूजा करे बर आगे संगवारी हो, कोई भी चीज नया लेके ना, मतलब छत्तीसगढ़ का इंडिया में पूजा करके ही स्टार्ट करथन, तो ये मन भी आए रहिस हे। क्या बोले? चलो मिली। जय श्री राम बेटा। जय श्री राम। अच्छा पढ़ी लिखी, बढ़िया इंजीनियर मैडम बनी। माँ बाप के रोशन करही। जा, क्या बोल रहे हैं, सुन। ये मत बन, मैं बने हुए देखा था, कुछ काम धाम का तो कम कमातो। त का होइस बेटा, बाप के रोशन ला बेटी उतारथे। इंजीनियर मत बना। बाप के बेटी होथे, बेटा माँ के होता है। देबे दाई। ये दे, 1 साल के तकलीफ के दूर कर। हाँ? गारंटी वाली। ये का है? डॉक्टर के बड़े दाइयों में है। वो इसने वाला तकलीफ नहीं है। नहीं, किसी का होगा तो बता देना। हाँ? किसी का होगा तो, अच्छा, बता देना बेटा। तो मतलब कमर पकड़ना, गर्दन पकड़ना, ये सब ठीक हो जाथे? हाँ। पागलपन ला ठीक करथे। एला करना है। मोरो बेटा पागल है, 50 करंट लगे है। 50 करंट? हाँ, अब 80 लाख रुपया लगा। हाँ। का करूँ बेटी, जिंदगी बहुत कठिन चलता है। हाँ। एक झन बेटा रेलवे में कट गे, ये दे 10 महीना हो गे, ओ बेटा पागल, 32 साल हो गे। एक झन बेटी के 21 साल के अभी मेकाहारा म भर्ती रहिस हे, तेला प्राइवेट में लेगिस रायपुर में। चार चक्का गाड़ी मार दिस, गोड़ टूट गे नतनीन के, पगला के बेटा के। ए मिली, इधर आ बेटा। और जड़ी बूटी के क्या मांगेगी भगवान से? हम लोग तो मांग लिए, और कुछ मांग रहे। वीडियो में को बंद करवाना। मम्मी का वीडियो बंद हो जाए भगवान। जल्दी इसका कंप्लीट कर दो या तो बंद करवा। उसके पापा बोल रहे हैं कैसे। देखो, सेक्टर 9 की कैंटीन और हॉस्पिटल ओ साइड है। अभी टकला जाही तो बोलूँ रिकॉर्ड करके लावे करे। सामने में देखो मंदिर। 80 लाख लगाई हूँ बोलती, कहाँ से लगा डाली होगी, इसलिए रोड में आ गई बेचारी। बच्चों का मोह बहुत खतरनाक होता है। खेती बाड़ी रहा होगा, बेच बाच के कर दी होगी। मिली, कौन सा जाप करेगी हनुमान जी का? आज के दिन तो खुश रह जा। उसका पर्स घूम गया, उसका ड्रेस का। मेरे को मिला ही नहीं, मैं धोई तो। त संगवारी हो, हमन पहुंच चुके हैं सेक्टर 9 भिलाई के हनुमान मंदिर। अब यहाँ पे दर्शन वगैरह कर लेबे। ओमे भगवान के रिकॉर्डिंग नहीं करे हव, काबर कि मंदिर में अलाउ नहीं रहा है। वैसे तो यहाँ पे रहिस कि नहीं पता नहीं, लेकिन मैं अपन आप से ही बंद कर दे रहे हव। त संगवारी हो, आज है मोर बेटी के बर्थडे, त भगवान से यही कामना करहूँ मोर बेटी के साथ साथ कि ओकर लंबा आयु दे भगवान, ओला सद्बुद्धि दे, अउ आप मन के जीवन में भी हंसी खुशी मस्त जिंदगी जियो संगवारी हो। त वीडियो बस इतना ही रहिस हे। अउ यहाँ पे हमन भगवान के अच्छा से दर्शन वगैरह कर ले रहेन, अउ मैं बार बार रिकॉर्ड करत रहेंव त वो चिल्लात भी रहिस हे, त थोड़ा थोड़ा करके रिकॉर्ड करे हूँ संगवारी हो। अउ आप मन अगर इंटरेस्टेड रहिते हो अगर, त फिर थोड़ा अच्छा करे के कोशिश करते हो, त फिर जैसे भी है, जैसे मोला लगथे कि हाँ रिकॉर्ड करना चाहिए तो थोड़ा थोड़ा कर लेथंव। त आप मन सपोर्ट करहू त बहुत अच्छा से वीडियो में रिकॉर्ड करहूँ, अच्छा से दिखाहूँ आप मन ला। अउ काबर कि जब भी मैं रिकॉर्ड करथंव ना, तो जो मोर जोड़ी है ना, मोर मयारू, मोर पति देव, वो बहुत ज़्यादा गुस्सा होथे, बोलथे कि ते कोई जगह के मजा नहीं लेवस, जब देखो तब वीडियो बनात रहिथस ऐसे करके। अउ सही में संगवारी हो, यूट्यूब में एक साल में लगभग हो जाना चाहिए सब्सक्राइबर, त मोर 100 सब्सक्राइबर भी नहीं होए, त फिर मोला भी अजीब लगथे। मतलब कॉन्फिडेंस लेवल जो है ना, वो खत्म हो जाथे। स्टार्ट में मैं खुद सब ला बोला, कम से कम एक साल टाइम लगही, सब कुछ ठीक हो जाही, मतलब सब्सक्राइबर हो जाही, ऐसे करके मैं खुद कहा, लेकिन यहाँ ऐसे कुछ नहीं होए। तो वीडियो बस यहीं तक है। आप ला अच्छा लगी तो सपोर्ट जरूर करहू संगवारी हो, लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कर दो। अउ बस यहीं तक है, अउ मिलबो हमन नाइट केक वाला बर्थडे सेलिब्रेशन में। तो चलो संगवारी हो, कैमरा बंद करत हव मैं, हाँ। सब्सक्राइब अउ मिलबो आगे वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। काबर कि ते घूमस नहीं, वहीं के वहीं है, जो नाटक बहुत करथस बोल के। तो आप मन ला देखो का का दिखा सकता हूँ मैं।